राम राम जी, केह् हाल चाल ऐ तुं'दा सारें दा? दिक्खियै तुस सारे नरोए होगे, सत्थे साने होगे। अज्ज तुसेंगी ना इस कलयुग दा कौड़ा सच्च लग्गेआं सनान। जिस टोरै टब्बरै दे बिच जेह्का माह्नू मती कमाई करा करदा होऐ, जां फ्ही टोरा टब्बर चला करदा होऐ, जां चार पैसे कमाइयै देआ करदा होऐ, उस टोरै टब्बरै दे बिच, उस घरै दे बिच उस माह्नुए दी मती कोला मती ज्यादा इज्जत कीती जंदी ऐ। एह् चीज तुसें सोची? नेईं सोची ना, सोची लैएओ। जेह्ड़ी तुसें गल्ल सनान लग्गेआ आं, उस माह्नुए दी घरै दे बिच मती कोला मती ज्यादा इज्जत कीती जंदी ऐ, सम्मान कीता जंदा ऐ, मते कोला मता हिरख बी कीता जंदा ऐ। उस्सै घरै दे बिच जां फ्ही कुसै होर दी गल्ल करी लैओ, कोई कमाने आह्ला नेईं होऐ जां कोई कमा नेईं करदा होऐ, कुड़ी ऐ जां फ्ही मुड़ा ऐ, चार पैसे कमाइयै नेईं देआ करदा होऐ ना, उस जागतै गी जां फ्ही कुड़ियै गी रुट्टी बी ना दो गल्लां सनाइयै दिंदे न खाने बास्तै। एह् में निं गला करना, एह् कलयुग दा कौड़ा सच्च ऐ, कलयुग दी नशानी ऐ। में सारें घरें दी गल्ल निं कीती ऐ, चंद बिरले घर होंदे न। अगर तुसेंगी तुं'दे लौह्के भ्राऽ दी गल्ल शैल लग्गी होग ना, अपने लौह्के भ्राऽ दा हौसला बधाना निं छुड़ेओ। राम राम।